हर हर महादेव। हम रितेश पांडे आप सब भोजपुरिया श्रोता समाज के प्रणाम करतनी। सावन के पावन महीना में भगवान भोलेनाथ पार्वती जी के भांग पीछे के कहिए दिला तो वहाँ के कैसे जवाब देनी सुनी सभे। रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। कब छूटी आदत है बाबूरा, भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। कब छूटी आदत है बाबूरा, भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। भांगिए हमर मिठाई, ना हमसे भांग पिसाई। बिन भांग जिए ना पाइब। एही रहन पनई हरे जाइब। भांगिए हमर दवाई, ना हमसे भांग पिसाई। बिन भांग जिए ना पाइब। एही रहन पनई हरे जाइब। रउआ भावे ना काहे कुछ औरा, भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। भांग तनी पीस दगहुरा, सिलहुटी बघीस दगहुरा। बहुत ही अच्छा वर्णन आर पंकज भैया गईले बाड़न ए गीत के। संगीत देले बाड़े आशीष भैया, आ साथे गईले बाड़ी चांदनी सिंह जी। और रघुवर भैया के ऐसे ही प्यार दुलार बनल रहो। जय हो। सुनाए गणेश के मामी, अब पटरी नाही जमी। जनी माथा हमारे सन कहिनी। ढेर दिन बर्दाश्त मो कहीं